गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन पिछले व्लॉग में देखे रहो, मैं अपन मइके आ गे हूँ, है ना, बलौदा। संगवारी हो, यहाँ के मौसम तो वहाँ से ठीक है, मतलब वहाँ पे गाँव में बहुत ही ज़्यादा ठंड रहिस हे, बहुत ही ज़्यादा। यहाँ पे थोड़ा कम है अभी, वहाँ से कम है वैसे, है ना। तो कल गे रहेन हमन शादी वादी माने बर रिसदा हमर गाँव, और अभी हमर घर में हन एती, बलौदा में। तो चलो संगवारी हो, आप मन ला बाड़ी ल दिखात हूँ। मम्मी इतना सारा कुछ कुछ लगाए है ना ये बार, देख के आप मन खुश हो जाहू, है ना, हमेशा की तरह। चलो दिखात हूँ। तो ये हमार आंगन संगवारी हो, यहाँ से शुरुआत होवत हे, है ना। देख सकते हो, हमेशा की तरह एकदम हरा भरा, मस्त लगथे। मम्मी ला बहुत ज़्यादा इंटरेस्ट है ना ये सब में। देख सकते हो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला फूल वूल दिखात हूँ। इतने मस्त मस्त फूल लगाए हेबे। ठंड ठंड में ये सब फूल ज़्यादा खिलथे, सेवंती वगैरह हरे हेबे, मस्त पर्पल कलर के। और ये वाला फूल अभी टाइम नहीं होय संगवारी हो, देखो थोड़ा देर बाद मस्त खिलही मदार ह। अभी टाइम नहीं होय एकर, देखो एकदम छोटे छोटे हे अभी, है ना, सुबह सुबह टाइम हे तो अभी एकदम मस्त से खिल जाही थोड़ा देर बाद। और सौ पत्ता बहुत सारा संगवारी हो, देखो एक से बढ़ के एक सौ पत्ता लगाए मम्मी ह। एक ठो लेगे रहूँ पिछली बार मैं ह सौ पत्ता लगाहूँ करके वहाँ गाँव में, लेकिन नहीं लग सकिस, मोर से लगिस ही नहीं संगवारी हो, है ना, मर गे वहाँ। एदे वाला लेगे रहूँ एक, मतलब दो डंगाल लेगे रहूँ, नहीं बचिस। एला लगाए बर एकदम पता नहीं किस तरह से लगाथे मम्मी ह, कुछ भी लगाथे तेन ह एकदम अच्छे से जगथे, है ना। और ये दे मनी प्लांट भी एकदम मस्त दिखत संगवारी हो, दे पूरा लगाए हे त इतना बड़े बड़े पत्ता हो गए हवे। और ये हमर घर के देवता हरे संगवारी हो। तो चलो दिखात हूँ, ये देखो, ये भी एक सौ पत्ता ही हरे, कितना मस्त दिखत, पता नहीं कैमरा में आप मन ला अच्छा दिखत होही कि नहीं। ये भी मंदार फूल ही हरे संगवारी हो, कौन से कलर के मोला पता नहीं, अभी खिले था शायद ये। ये देखो, ये कली है, रेड कलर के खिली है ना। और दिखात हूँ, चलो बाड़ी के अंदर प्रवेश करथन। ये देखो संगवारी हो, लाल भाजी लगाए हे मम्मी हा, लेकिन अभी छोटे छोटे हे, बढ़ही, है ना, अभी बढ़े नहीं है, छोटे छोटे हे। और ये शायद मूली हरे, देखो जो किनारे किनारे लगे हे ना, वो मूली हरे दे। ये भी अभी एकर कांदा नहीं निकले होही शायद, एकर साइज देखते हुए लगत हे। ये देखो, तो ये साइड के बारी में यही लगे हे अतके कुछ। ये दे, ये हा का हरे, ये हा खट्टा भाजी हरे शायद संगवारी हो। ये मतलब ये बहुत टाइम के लगे हे, पिछले बार आए रहो तब के लगे हे, हाँ, अब सुखाने वाला है। तो ये कौन सा भाजी है यार? ये शायद चेच भाजी हरे संगवारी हो, मोला पहचान नहीं आथे, मम्मी ही बता सकही। और एती राहेर फले हे दे, राहेर के भी पेड़ लगे हे। हाँ दे, चलो दिखात हूँ आगे एती और का का लगे संगवारी हो, मोला पता नहीं, बहुत सारा पौधा है, वो साइड लगे बहुत सारा। चलो दिखात हूँ आप मन ला, है ना। देखो फूल मन ला। तो एती हमन आ गे हन अंदर, एमे रामफल के बड़े से पेड़ संगवारी हो दे, देख सकथो। और ये सामने में लगे हे मस्त धनिया, एक नंबर होए धनिया ह, है ना, घर के देसी धनिया, एकदम मस्त खुशबू भी आथे। आत हूँ, आत हूँ। और एती बर लगे हे मेथी, मेथी भी बढ़िया घर के यूज के लायक हो गया हवे, है ना। और यहाँ पे भी किनारे किनारे में पूरा मूली लगे संगवारी हो दे। और ये हरे कुसुम भाजी, हमारे साइड ओती बर गाँव में बर्रे भाजी बोलथे एला, आप मन की तरफ का बोलथे बताहू कमेंट करके, ठीक है। यहाँ पे धनिया अच्छे से होए नहीं है। और दिखात हूँ, चलो संगवारी हो, ये हा का भाजी है? मूली भाजी तो नहीं है, शायद सरसों भाजी है, शायद सरसों भाजी है। और ये तरफ है पालक भाजी, देखो ना, पालक भाजी, ओती बिही के पेड़ दे राहेर। और पपीता कैसे नहीं फले बारो? नहीं फले हे। ये देखो संगवारी हो, इतना कुछ लगे हे बाड़ी में, अबे एक, दो, तीन, चार, पाँच, छः खंड में लगे हे। वो तरफ के मन सूखने वाला है, वो लाल भाजी बस तो दिखत हे। तो वो देख झन घंटी बजावत खड़े हे। तो ये हरे मम्मी के बाड़ी, मम्मी के बाड़ी, जेमा इतना कुछ लगे हे, आप मन देखे हो, है ना। तो कैसे लगथे संगवारी हो आप मन ला हमर घर के बाड़ी हा, आंगन हा? मोला तो बहुत अच्छा लगथे, आप मन भी कमेंट करथो अच्छा लगथे करके, है ना। ये देखो, ये वाला भी शो पीस लगे हे ये तरफ, और ये तरफ वो वाला मस्त लगथे। शो पत्ता मन बहुत अच्छा लगथे ना, एमा फूल फले के, फूल वूल के कोई टेंशन नहीं, बस पत्ता में ही सुंदरता रहिथे, है ना। तो ये रही संगवारी हो हमर घर के बाड़ी। चलो बने रहो आप मन व्लॉग में, अंदर चल के दिखात हूँ मम्मी का नाश्ता बनाए हे तेला। शिवा, शिवा, कहाँ चल रही छोटू? शिवा, बुआ, नाश्ता कर ले। हाँ, रख ले। गर्मा गर्म पोहा। ये तो रखी ना। ती गर्मा गर्म मम्मी बनाए हे नाश्ता में पोहा संगवारी हो दे। मस्त, बहुत दिन बाद पोहा खात हूँ मैं। तो संगवारी हो, तो देख सकथो मोर नाश्ता गर्मा गर्म निकल चुके हे। अब मैं हा नाश्ता करके आप मन से मिलथों, ठीक है। संगवारी हो, आज हमर घर बनने वाला है कुछ डिफरेंट सब्जी। का भाजी हे? एहे कोचई पत्ता है ना, कोचई पत्ता के भाजी बनने वाला है। अपन कोचई पत्ता के इड़हर खाए हो, वो खट्टा में बेसन वाला, दाल वाला, लेकिन भाजी बनने वाला है आज। ते पहले नहीं बनात रहेस इसने भाजी वाजी? तोर बुआ बतिस त बनात हूँ। ये दूसरा कोचई हे रे। दूसरा कोचई मतलब? हाँ, ये तवा के लाल सो पत्ता सन तो दिखत रहिस हे। हाँ, वैसने वाला है। कैसे लगथे? अच्छा लगथे। देखथन खा के कैसे लगथे आज। संगवारी हो, देखो अभी मस्त धूप आए हेवे आंगन में, त बैठ के एती बर बुआ चाय पियत हे। बुआ, बुआ, चाय पियत हस? बुआ चाय पियत हे, अउ एती महूँ मस्त बैठ के घाम तापत हँव संगवारी हो। वीडियो ला एडिट करत रहे हूँ व्लॉग ला कल के, कल सुबह 9 बजे आ जही व्लॉग ह, मतलब आ चुके हे जी, ये व्लॉग तो लेट आ चुके हे ना। शिवा, धूप तापत हस शिवा। शिवा, ए मिट्ठू, हमर मिट्ठू चाबे नहीं, कितना प्यारा है ना लल्ला। शिवा, शिवा रे, मोर शिवा रे, कतको परेशान कर ले ला, कतको गिंधोर ले, चाबे नहीं करे। शिवा, शिवा, मिट्ठू। ते बुआ मन घर जात हे। लाल वाला में नहीं है, छोटे थैला में। मम्मी बुआ बैठे थी, मम्मी नाश्ता करत हे दे। हो गे, खा डालिस। मन घर जात संगवारी हो, देवरी जात हे बुआ भैया दोनों झन। जय हो। आने ना, ये तो सही। संगवारी हो, सब्जी बन चुके हे कोचई भाजी के। अरे, कोचई के भाजी बने संगवारी हो, पहली बार खाहूँ मैं हा। बुआ के स्टाइल हरे संगवारी हो, मम्मी भी ऐसे एक दो बार ही बनाए हो बोलत रहिस हे। खाए में पता चली कैसे लगथे, है ना। शायद मूली भाजी, गोभी भाजी जैसे ही लगी, दिखे में तो इसने दिखत काबर की, है ना। चलो दिखात मम्मी का करत हे। का करत हस मम्मी? भाजी। एक और लइका है वो। दीदी बदे। बुआ। क्या नाम है आपका? मिट्टी खाएगा? का नाम है मम्मी का? नायरा। नायरा, नायरा। भाग गए। एती मेथी भाजी, घर के मेथी भाजी बनत हे, घर के ना, तोड़े हेबे मम्मी हा। भाजी बनाबे कि फोरन बर सुखाबे? अच्छा, आजा नायरा, ये दे मिट्ठू, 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 आजा। ये देखो, कपकेक ड्रीम बेकरी। और इधर हाय, वैदू का बेकरी है क्या? वैदेही का बेकरी है। संगवारी हो, ऐसी छोटे से बेकरी खोले हेवे, डेली नीड्स वाला दुकान। बर्थडे वर्डे के डेकोरेशन वाला सब सामान मिलथे ना मम्मी, पेस्ट्री वगैरह सब चीज मिलथे। केक वगैरह ऑर्डर करना रही त आ जाहू हमर घर के जस्ट, मतलब हमर घर के ही दुकान हरे, हमरे दुकान है। शिवा, शिवा भी ही, शिवा लालच दिखाओ। शिवा भी खावे, भी खावे लल्ला। हाँ, बिही खाए बर तो एक नंबर हे। बिही लालची। संगवारी हो, मस्त घर के बिही नो हे, दुकान के बिही हे। घर के बिही अभी एकदम कच्चा कच्चा हे, कल तोड़े हे, लेकिन नमक के साथ खाए मजा आ जाथे। खावे तुम? मस्त। मीठा नहीं होता। शिवा खुश, शिवा खुश ना। शिवा, डांस करके दिखा तो, डांस करके दिखा दे, डांस करके। देखो मम्मी का करत शिवा, मम्मी का करत हे? अरे, का लगात हस? तिवरा लगा, तिवरा। तिवरा भाजी। चना बूट लगाना चाहिए त तिवरा भाजी लगात हस। बाकी बेंदरा मन के मारे। कहाँ, अभी तक तो एको ठन बेंदरा नहीं देखे हूँ। हाँ, देखबे ना कि तो। राहेर मन अभी खाए के लायक नहीं है, फले ही नहीं है। शिवा, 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 शिवा। मजा आथे हरा भरा, हरा भरा गार्डन में आके। आजा, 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 आजा। ये आ गया हमारा सुपरस्टार। ए दादा, कतका गड़त तो नाखून हरे। आजा, आजा, कंधा में आजा। ये ठीक है। आओ, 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 सगा आवत हे हमर घर। जड़ा गया का एकदम? खुश रहो। जड़ा तो गया हस एकदम, दे। ये कर दे, खुश रहो मामा। अतना दिन ले आए हे मामा, आज आवत हे। हाँ, हाँ, ठीक है ना, देखा तो। चलो, चलो, बैठो। बैठो, बैठो। संगवारी हो, आप मन ला मामा के गाना सुनात हूँ मैं। ले मामा सुना। याद करे का? दू ठन गाहूँ भाई, ज्यादा नहीं हाँ, गाहूँ। हाँ, ले गा। कौन सा गाना बता? हिंदी अभी गा, छत्तीसगढ़ी गा। हाँ, बरी वाला गात रहे ना। कतेक किसम के बनाथस बरी, बरी के हावे चर्चा गाँव गाँव में। मामी बर गाना। आने पानी के रूप ना रहे, पानी गंदा लागत ज्यादा। अभी हमर घर बनही चनौरी बरी। ये देखो संगवारी हो, मस्त छोटे छोटे चनौरी बरी बनत हेवे अउ मामी बनात हे स्पेशल। हाँ, तो सासू है। बता देबे, मोर मामी तो बरी बना के भेजे हे कि मोर सास ला। माँ के, अउ हाथ है मोर मामी के कहिबे। हाँ। नव। मस्त बनत ना? हाँ भाई, हम बनाए नहीं, हम तो जानन नहीं, त कठिन होही कथन। नहीं, वो कठिन एकदम सरल है। मस्त तरीका है। कतका बड़का छेदा ला? अगरबत्ती, ये माचिस में माचिस में ऐसे जला के ना। अगरबत्ती जला चाहे माचिस में जला, छोटे से कर दे। हाँ। पानी ही रखे दो पर्रा चनौरी बरी बनही। छुए लागथे पानी ला, तब ऐसे करबे त कटथे। ऐसे में चिपक जाथे, पानी सूख जाथे त। अरे देखो संगवारी हो, हमर घर के दिवाली लाइट ला कीड़ा मकोड़ा असन दिखत एकदम। पूरा घर में ऐसे लगत कीड़ा मन रेंगत। एला काबर बिछाएस मामा? ऐसे बीच में रखबे तब बन जाही। बैठो ना। सिंहासन, आसन बिछाए। जात हे रे शिवा। आबे दिशा मेला। हाँ, हाँ। मामा जात हे रे शिवा। मेला अप्रैल में होही ना? नहीं, फरवरी। फरवरी। हाँ। चल, निकाल लो गाड़ी में। मामा के सोल्ड बाइक। Sold bike. मामा के गाड़ी कभी पुराना नहीं हो। जात हे शिवा, बाय कर दे। बाय कहात हे वो दे। बाय शिवा, बाय, बाय, बाय। आना, मेला में। मोला गड़ही रस्सी वाली है। हाँ, अपन में मस्त बिछा हे भाई। मोला गड़ही। वो दिन बने बिछा रही, पूरा इहाँ वहाँ लंबा बिछा रही। चटनी ल खात खात जाबे मामी। बाय। टाटा। चल दिस तोर भाई अउ भैया अउ भाभी। भैया भाभी चल। मामा मामी। अब हमन भी नहा वहा लेथन हो, बहुत टाइम हो गया है। संगवारी हो, ठंड के दिन में धूप में बैठ के हमन आइसक्रीम खाए के मजा लेबो अभी। ठंड के दिन में शिवा नहीं खाए ना, शिवा? नहीं। गोबर ले दे रही थी 5 रुपये की। ये चाटे वाला सिस्टम। चलो संगवारी हो, व्लॉग ला एंड करथन। अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। ठीक है, मिलथन सीधा नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।